रोटी का टेम हो रहा है, रोटी खा लूंगा। हाँ, तो पहले चाय पी लियो, फिर रोटी बना दूंगी, गर्मा गर्म खा लियो। के बात है, जमा भूखा ही मरता आया है के? आप नू क्यों करो रहे हो? पी के आए हो आप? हाँ, तो के हो गया? मर्द माणस ना पीवेगा तो और कौन पीवेगा? के सै, मारोगे के? ईब बोल, घणी आँख दिखाणी आवे है। तो मेरे भाई तै नू कुकर बोले थे आप? आज तो छोड़ दिया, जै आज पाछा आँख दिखाई ना तो आँख काढ़ के हाथ में दे दूंगा। मन्ने दे लिया। आजा, आजा, लो, लो, आजा भाई, आजा भाई, आजा भाई, आजा भाई। एक बात सै, भगवान ने मौज कर दी, तावला ही दादा बना दिया। या तो स्याणा भगवान ने बहुत बढ़िया सुन ली। बस, इब के एक पोती और दे दे, फिर सही हो जाएगा काम। बस स्याणा, चिंता तो पूनम कानी की ए सै। क्यों? ऊंके भी एक भाण भाई हो जाए ना, तो दूते दूती को भी चा पूरो हो जाए। कोई ना, टेम अनुसार सारा काम हो जाएगा। भगवान वा भी सुनेगो, हैं? या तो सही स्याणा। लो, हाँ। चाय लो। हाँ भाई, चाय पियोगे, हैं? हाँ, इसने और चाय पीणी सिखा दो। आप जिसी ए बनाओगा के? खुद तो दिन में पांच चाय पियो सो, यो भी पीण लाग जाएगो। एक घूंट तक किते नहीं, यो चाह को लाडो बने। न्यू सै थोड़ी निवाई निवाई घेटुआ में चली जाई तो जाड्डा को टेम सै। मैं तो इसने निवाए दूध प्या दूंगी, आप आली चाह ने तो रहने दियो। चलो, वो जनक कित गया? जनक कोन दिखता? थोड़ी देर पहले तो उरे थो, बाहर न गया होगा। तू कोनी सुधरे, एक भी काम ढंग तै ना करती तू। जी, मैं भूल गई, मैंने के जानबूझ के थोड़ी ना करया सी यो काम। तन्ने नू नहीं बेरा अपने लोग की सेवा क्यूकर करी जाया करे? तेरे घर का ने किमे सिखाया है कि ना? तो फिर के हो गया? आज भी वे ही कपड़े पहनने जरूरी है के? आज और कोई से दूसरे पहर जाओ। अच्छा, कामचोर, इब तू सिखावेगी के मन्ने के पहनना है के ना? जी, जब मन्ने प्रेस करी वे कपड़े सूखे कोनी थे, मैं के करती? एक तो तू गलती करे, ऊपर तै तेरी जबान नहीं रुकती। काम तो सारे पिटण के करे है तू। देखो जी, आप नू छोटी छोटी बातों पे मेरे पे हाथ ना ठाया करो। आखिर घर आली हूँ मैं आपकी। तू भी याद रख्या कर, तेरा खसम हूँ मैं। तो फिर मैं या बात कद भूली? तन्ने बेरा है ना मेरा दिमाग किसा है, एक बार जो बोल दिया तो बोल दिया, एक बार बोलती ही काम कर दिया कर। मन्ने छो ना होगा, तू पिटण तै बच जाएगी। थारे छो का भी बेरा ही ना लागता, बेरा ना किस बात पा जा। इब नू कर, फटाफट 5 मिनट में मेरे वे ही कपड़े प्रेस कर दे, ना 1 मिनट में मेरा छो कम बैक कर जाएगा। ना ना, अपने छो ने डांट कर राखो, बस मन्ने 5 मिनट दो, मैं वे कपड़े इब लाई प्रेस करके। तावली जा। हाँ। ये लुगाई जात गोड्डा नीचे ही काबू आवे है, थोड़ी सी ढील दे दो, सर पे बैठ जाएगी। अपने घर होगी बड़े घर की बेटी, अड़े तो लुगाई है मेरी। अरे सुणै है के? हाँ। माँ कड़े है? माँ तो कोन्या घर, राजवीर अर के जा रही है। उनके के काम पड़ गया माँ ने? बेरा कोनी, वो तो मन्ने, अपने काम था के किमे? अरे आड़ती धोरे पीसे ले आया था फसल का, न्यू था माँ ने संभालवा देता, फिर खेत में जाणा था मन्ने। कोई ना, थोड़ी देर में आ जाएगी माँ। ठीक सै, मन्ने वार होवे है, तू न्यू करिए रुपये संभाल के धर ले, माँ आ जा जब माँ ने दे दिए। ठीक है, तो ल्याओ। देख्या, ईब जचा ना, ईब नू लाग्गै है जणे ड्यूटी पे जाऊं। ये मेरी लुगाई भी कती दिमाग तै पैदल है, इसने नू नहीं बेरा धणी की सेवा क्यूकर करी जाया करे। लो जी आपका बैग। सारा सामान घाल दिया ना इसमें, किमे भूली तो ना है? ना, कुछ ना भूली, सब किमे घाल दिया। और लंच में के पैक करया है? रोटी, सब्जी, अचार। सब्जी क्या की बनाई है? घिया बनाई है। कर दिया ना मूड खराब। कदे कोई ढंग की सब्जी बना लिया कर। अगर रोज यही गरीबां वाली सब्जी बना खुआई जाओगी, ऑफिस में मेरी इज्जत भी होगी किमे? तो और के सब्जी बनाऊं, जो अपने घरे रहवे है, रोज उन्ने ही बदल बदल के बनाऊं सूं। कदे पनीर और मशरूम की बना लिया करे। तो फिर ल्या के दे दिया करो, मैं तो बना दूंगी। तो दिमाग खराब मत ना करा, काम कर अपना। मुकेश। हाँ भाई। भाई, एक बात बूझूं? हाँ भाई। तेरे छोटणिया छोरा का रिश्ता कर दिया के? ना भाई, ना करया। मन्नै सुनी थी और दिन देखण आए थे। देखण तो आए थे, पर बात ना बणी भाई। क्यों, के बात हुई? भाई, छोरी की आँख में फर्क थो, उननै तो बताई कोन्या, पर पड़ोसियां तै पतो लाग गो। अच्छा रे, इसका मतलब तो फिर वो लको के राखणा चाहूँ था। जब्बै तो मन्नै टाल कर दी। इब मेरी बात सुणी, एक छोरी मेरी निगाह में सै। अच्छा। हाँ भाई, एक दो दिन में सारी बात करके अर फिर तन्नै ले चालूंगा। करूँ उनतै बात मैं? हाँ भाई, कर ले। छोटणिया छोरा का ब्याह हो जाएगा ना, तो अपनी सारी जिम्मेवारी खत्म। या तो सही भाई, जब ताईं सारे बालक अपनी आँख्यां के आगै ना ब्याहे जां ना, इतने चिंता सी तो रहे सै। तो यो काम जरूर करियो फिर। हाँ ठीक सै भाई, मैं एक दो दिन में बातचीत करके उनकै अर तन्नै बता दूंगा। ठीक है भाई। ठीक सै भाई। बस। बस, रो ना बेटा। माँ आ गई? हाँ, आ गई बेटी। ले आ नै, भूख लाग रही सै, दूध प्या दे। अच्छा। आपने भी कई बार लगा दी माँ। ए बेटी, वा राजवीर की मौसी आ रही थी। अच्छा। अर वा म्हारे गाँव की सै, उससे तो बात करण लाग गई, उम टेम लाग गयो। अच्छा माँ, आपका बेटा किमे रुपया ले आया था। अच्छा, ले मन्नै दे दे तो, अलमारी में धर दूंगी। ले आऊं। ले माँ। हाँ बेटी, कितना सिए? माँ, मन्नै ना गिणे, जितने वे दे के गए, मन्नै धर लिए। जनक बता के ना गया कितने सै? ना माँ। कोई ना बेटा, आवैगो ना जिब मैं पूछ ल्यूंगी, इतना नै धर दूं सूं। ठीक है। और काम नै छोड़ के नै दूध प्या दे। ठीक है, ठीक। साला किसे का कितना ही कुछ कर लो, किसे का कोई गुण श्यान नहीं आजकल। क्या हो गया जी? इतने छो में क्यां तै आ रहे हो? यार, के बताऊं मैं? किमे बात भी हुई होगी। नौकरी तै काढ दिया बॉस नै। के? न्यू क्यूकर? उसकी आंख्यां में रड़कै था मैं। उसनै तो बस बहाना चाहिए था, कद उसनै मौका मिलै अर कद वो मन्नै नौकरी तै काढै। फिर इब के होवेगा? अपने घर का खर्चा क्यूकर चालेगा? इसी नौकरी 100 आवैं मेरे धोरै दिन में। काम करण का घाटा है के? बस करण आला होणा चाहिए। कोई ना, आप चिंता ना करो, बैठो आराम से, मैं आप खातर पाणी लेके आऊँ। हे भगवान, एक तो सुपरवाइजर की नौकरी करया करता अर बता राखी थी मैनेजर की। लो जी। और कुछ ल्याऊँ आप खातर? ना, कुछ ना चाहिए। चाय बना दूँ? जा बना ले। एक बात बताओ, गाजर बोई कोन्या के आपने? अरे बो राखी है, जामी ना इब्बे। लेट बोई आपने, नहीं इब तक तो बड़ी बड़ी हो जाती। हाँ, लेट तो होए गए। का को फोन है? पूनम को है। अच्छा, करो बात। हेलो, हाँ पूनम है। हाँ भाई, ठीक सो के थम सारे? हाँ बेबे, हम तो ठीक सां, तू अपनी बता। मैं भी ठीक ए सूं भाई। क्या तै, तू न्यू माड़ा मन तै क्यों बोली है? भाई, नू तो सब ठीक सै, पर एक दिक्कत होगी। के दिक्कत होगी? इनकी नौकरी छूट गई। कद छुटी है? एक हफ्ता सारा हो गया भाई। अर तू आज बतावै हमनै? भाई, मन्नै नू सोची कि हम तो टेंशन में सां ए, थारे तै और क्यों टेंशन दी। ए बावली बेबे, इसी बात तो तावली और बताया करै। माणस भीड़ पड़ी में किते काम तो आ जा। भाई, बस टेंशन इसी चीज होवै है, समझ में ही ना आता कि के करणा सै अर के ना। फिर इब कित है संदीप? बेरा ना मन्नै तो, बाहर ही जा रहा है। फिर और कोई काम धंधा ना टोह रह्या के वो? जावै तो डेली है घर तै लिकड़ के, पर इब तक तो किते बात बणी कोन्या। कोई ना, मैं अमित तै बात करूंगा, वो किमे ना किमे जुगाड़ करवा सकै है। हाँ ठीक है भाई, करिए बात, किते नौकरी का जुगाड़ हो जा तो। हाँ, जरूर करूँगा कोशिश अपनी तरफ तै तो। लो, मेरी बात करवाइयो पूनम तै। सुन ले, तेरी भाभी बात करे तेरे तै। हेलो पूनम। हाँ भाभी, ठीक है तू? हाँ, ठीक हूँ मैं तो, तू अपनी बता। मैं भी ठीक सूं भाभी। के बात होगी पूनम, किसी चिंता में हो? भाभी, बात तो मैंने सारी भाई तै बता ए दी, भाई तै ही पूछ लियो। चल ठीक है, और किमे जरूरत हो तो बता दिए। ठीक सै भाभी। के हो गया? मेरे तो कुछ बात समझ में ना आई। वो संदीप की नौकरी छूट गई, ज्यादा पूनम चिंता में है। तो इमे चिंता की के बात सै? नौकरी और मिल जाएगी थोड़ा दिन में। हाँ, मैं करूँगा अमित तै बात, वो कंपनी में तो जावे है, किते न किते लगवा देगा। ठीक है, कर लिए। ठीक। अरे मखा, के करे सै स्याणी? बस कुछ ना, नहावण खातर गरम पाणी करूँ थी। अच्छा, मैं भी नहा ल्यूँ के? आज घामड़ी बड़ी सुथरी लिकड़ रही सै। तो ठीक सै, इस पाणी तै आप नहा ल्यो, मैं मेरी खातर और कर ल्यूँगी। वाह, मेरे खातर पाणी की भी कुर्बानी। तो एक बात बताओ, आज लग मैं आपने किमे काम तै नाटी भी सूं? ना ना, न्यू तो तू शुरू तै बड़ी सेवादार रही सै। अरे वा बात तो कोनी बताई आपने मेरे ताई। कौन सी? वा छोरी देखण जाओ थे रामफल के छोरे खातर, उसका के रह्या? इब्बे कड़े गए सां, फोन फोन पे बात हुई सै। तो फिर फोन पे भी तो किमे बात हुई होंगी। काल जावांगे उड़े बिचौला धोरे, उत जाके करांगे सारी बात, देखो के रह सै। चलो अच्छी बात सै, जब बात बन जा तो रामफल की भी चिंता मिटे। हाँ, देखो कोशिश तो या ही रहेगी। पाणी गरम हो गयो, इब आप नहा ल्यो, चलो। न्यू कर, बाल्टी लिया, पाणी घाल दे और मेरे कपड़े भी ल्या दे उरे ही। ल्याऊँ सूं मैं, आप इतने कपड़े काढ़ो। सुणै है के? आप नू क्यों करो रहे हो? पी के आए हो आप? हाँ, तो के हो गया? मर्द माणस ना पीवेगा तो और कौन पीवेगा? घरां तो चून का भी टोटा होण ना हो रहा है, अर आपने दारू भावै सै। तू घणे लेक्चर मत ना दे, अपने काम तै काम रख। लेक्चर के देऊँ सूं, सही कहूँ मैं तो। तू घणी सच्चाई की मूर्ति बन रही है के? अपना काम कर ले, ना खा लेगी मेरा पैग आधा। आप नौकरी टोहण खातर गए थे अर दारू पी के आ गए, ये आपकी अच्छी बात सै के? मेरे कितनी भड़क हो रही है, तन्ने बेरा है? मेरी भड़क ना समझ में आवै तेरे। बस उस भड़क ने कम करण खातर मार लिए दो पैग। पैग मारण में भी तो पीसे लागे होंगे। एक तो नौकरी कोन्या, ऊपर तै फालतू का खर्चा करो हो। घर के हालात समझ के फेर खर्चा करना चाहिए। तो अपनी जबान ने लगाम दे, लुगाई का इतना बोलना अच्छा नहीं होता। अच्छा, आप घर ने उजाड़न के काम करो और मैं कुछ भी ना बोलूँ इबे। तू क्यूकर मानेगी इबे? मेरे पहली भड़क हो रही है। तो अपनी आंख्या के सामने अपने घर ने उजड़ता क्यूकर देख ल्यूं मैं? मेरे पे कोनी देख्या जावे। रुक तू, तन्ने मैं देखूं। हैं? हैं? अरे अमित। हाँ भाई जनक, बता, क्या हाल है? बढ़िया भाई, मैं तो तेरे कने आऊँ था, तू अड़े राह में मिल गया। अच्छा, किमे काम था? अरे काम था, जब बताऊँ था भाई। बता भाई, के काम था? अगर करण जोगा होगा तो जरूर करांगे। अरे भाई, तेरे करण का है, जब तेरे धोरे आया हूँ। अच्छा, बता फिर। वो पूनम वाला बटेऊ है ना संदीप? हाँ। वो किसे कंपनी में काम करया करता, इब उस धोरे नौकरी कोन्या, तो मैं चाहूँ हूँ तू उसने किते नौकरी लगवा दे। ठीक है भाई, यो तो कोई बड़ा काम कोनी, करवा दूंगा। ठीक है भाई। किस पोस्ट पे था वो और कौन सा डिपार्टमेंट था? भाई, जब ब्याह होया ना, जब मैनेजर बताया करता खुद ने, इब इसते ज्यादा मन्ने कुछ बेरा कोनी। एक काम कर ले, उसका रिज्यूम मंगवा ले, मैं कर लूँगा किते बात। ठीक सै भाई, तेरा बहुत बहुत धन्यवाद। अरे भाई, में कैसा धन्यवाद, जिसा तेरा रिश्तेदार उसा ही मेरा रिश्तेदार। हाँ। आजा, तन्ने चाय पाणी पियाऊंगा। चल तो भाई। बेटी, तू चिंता मत करे, तन्ने किसे बात की दिक्कत ना होण द्यां जब तक हम बैठ्या सां। माँ, चिंता तो हो ही जावे सै, घर में कोई और आमदनी का साधन तो कोन्या। कोई ना बेटी, किमे पैसे धेले की जरूरत हो ना, तो हमने बता दिए, मैं पहुंचा दूंगी। माँ, अब सारी जिंदगी थारे पे लिए जाऊंगी के? थमने भतेरा कर दिया, पढ़ा लिखा दी, ब्याह कर दिया। फिर बेटी, के बात होगी? भीड़ पड़ी में आदमी ने जरूरत भी पड़ जाया करे, हम के बेगाने सां? ठीक सै माँ, जै किते जरूरत पड़ी ना तो तन्नै बता दूंगी। इब मन्नै न्यू बता, बटेऊ कित सै? माँ, वो तो कोनी घरां, किते बाहर ही जा रहा है। किते नौकरी देखण जा रहा होगा। माँ, किमे बता के तो गया कोनी, हो सके जा भी रहा हो। कोई ना बेटी, तू चिंता ना करे, सब ठीक हो जाएगा, कर ले घर का काम। ठीक सै माँ। निशा ए, ए निशा, ले बेटा, ये फोन ले जा। होगी माँ बात पूनम गेल्या? हाँ बेटा, होगी। के कहूँ थी पूनम, संदीप का किते काम बण्या के ना? ना बेटा, इब्बे तो कोन बण्यो सै। कोई ना माँ, बण जागा। बणे तो गो ए बेटा, और सारी उम्र न्यू थोड़ी बैठो रहेगो। कर ले काम। ठीक है। नू करो हूँ, संदीप धोरै फोन कर द्यो हूँ, वो अपने कागज भिजवा देगा अर मैं अमित तै दे दूंगा, उसनै किते न किते नौकरी मिल जागी। हाँ। फोन ना ठा रे रिश्तेदार कितरे। देख्या भाई मुकेश, एक नंबर का सुथरा काम हो गया है। भाई, मैं आपका यो एहसान जिंदगी भर ना भूलूं। किसी बात करे यार भाई मुकेश, भाईचारा में एहसान किस बात का? कदे तू मेरा काम आ गया, कदे मैं तेरा काम आ गया। भाई, आधी रात नै टोक लियो, आपके खातर खड़्या मिलूंगा मैं। चाल, इब या खुशखबरी घर कां नै भी सुणा दे, अर दो-तीन दिन बाद में ब्याह की पक्की तारीख कर ल्यांगा। हाँ, चाल बैठ, हुक्को पीवांगा। फूक द्यां रे, किसमें हिम्मत सै साला, जीवन। हे भगवान, यो आज फेर पी आया। किसनै गाल कोस द्याओ हो? क्यों पड़ोसियां गैल और लड़ाई करवाओ हो मेरी? मैं किसे साले तै डरूं के? देख लूंगा सबनै। एक बार खुद नै देख लियो शीशा में, देखियो के हालत बणा राखी है। Our new बताओ, यो रोज रोज दारू पीण की आदत क्यों गेर ली थमनै? कोई आच्छी चीज है के या? तेरी उस दिन सर्विस कम हुई, तेरी देही और खुराक मांग रही है। मन्नै तेरी ये बात कती अच्छी नहीं लगती। हाँ, मैं और मेरी बात कड़े अच्छी लागै थी थमनै। नौकरी के छूटी, थमनै तो लाल परी की घेटी ही पकड़ ली। तू है ना, ये फालतू बकवास मत कर। जितने रुपये ले रही है, ले के दे तावली चा। के करोगे पीस्यां का? तन्नै मतलब है, मैं किम्मे भी करूं। इतनी तंगी की हालत में मैं आप तै नू भी ना पूछ सकती के कि आपनै पीस्यां की कित जरूरत सै, कित ना। मैं आपकी घर आली हूँ, इस घर की नौकरानी कोन्या। देख, मैं तेरा लोग हूँ अर लुगाई नै घणे सवाल जवाब नहीं करने चाहिए, समझ गई? जा लेके आ पैसे, चाहिए मन्नै। मेरे धोरै पीसे कित तै आवेंगे? मेरे तै तो घर का खर्चा चलाणा ही मुश्किल हो रहा है। अच्छा, एक रुपया भी कोन्या के तेरे धोरै? क्यों झूठ बोलण लाग रही है? न्यू तो होंगे थोड़े बहुत तो, किमे साग सब्जी रसोई का सौ ढाल का सामान ल्याणा पड़ जाया करै, उस खातर राख राखे मन्नै तो। घर का सामान मैं आप ले आऊंगा, तू पैसे ल्या जितने ले रही है। मैं कोनी देऊं। ना देवे? ना। तू नू ना माने, मन्नै बेरा है तेरा। और तो किमे जोर चालै कोनी आपका, लो और मारण लाग जाओ। बिना पिटे मानने तो कोनी तू, हैं? छोड़ दो मन्नै, मैं आपकै आगै हाथ जोड़ूं। पैसे ल्या के दे पहले। ल्याई जी। तावली ल्या। इब ल्याई। चाल। ल्यो जी, बस यही है मेरे धोरै तो। नू कर, तेरे घर कां धोरै फोन कर दे। क्या खातर? अरे किमे एक दो महीना खर्चा भेज देंगे। आपने या बात कहते हैं शर्म कोनी आई? अपना जीवन मेरे पीहर आळां के भरोसे काटोगे के इब? तो फिर क्या हो गया? उनके धोरै इतना पैसा रहा, वो के काम आवैगा? छाती पे धर के ले जाएंगे के बस? उन धोरै पीसे है ना, तो उनने कमा राख्या है, कोई दान में ना आ रहा उनके, और ना किसी पेड़ पर तै तोड़ राख्या। देख, तन्नै बेरा है ना, मन्नै तेरी या जबान घणी चालती अच्छी ना लागै। मन्नै एक बार जो कह दिया, वो कह दिया। के तो अपने घर का धोरै पैसे मंगवा ले, ना फिर सर्विस खातर तैयार हो जा। या के बात हुई? मैं आपकी घर आली हूँ, इस बात की आपने माड़ी सी भी कदर कोन्या। रे कदर है जब तन्नै कहूँ हूँ। देख, वो पैसा अपने धोरै आ जाएगा तो सुख किसनै होगा? तन्नै ही तो होगा। तू आराम तै महीने भर का राशन ले आइए, दूध, पाणी, गैस, बिजली, सब का खर्चा निकल जाएगा। या ठीक बात कोनी है आपकी। अपना घर अपनी कमाई तै चालेगा, उनके भरोसे कोनी चाले। मतलब तू कोनी मंगवावै पैसे? ना, मेरे पे पीसे ना मांगे जावे, वे पहले भी भतेरे आपके काम आ रहे हैं। तन्नै मैं लास्ट बार कहूँ सूं, के तो मेरी बात मान ले, ना इसका नतीजा किमे भी हो सकै है। ना, मेरे पे कोनी कह्या जावे पीस्यां की। ना कह्या जावे तो ठीक सै फिर, खुराक लेण खातर तैयार हो जा। रुको, रुको, मैं करूँ फोन। हाँ, इब आई ना लाइन पे। मैं कह दूंगी मेरी माँ तै। हाँ, कह दिए, नहीं अच्छा नहीं होगा तेरे खातर। अरे सुणै सै के? आ गया के आप? देख आए छोरी? देख के आया, हम तो रिश्ता ही पक्का कर आए। अच्छा, बहुत तावळा काम बांध के आए हो तो। और के, रामफल भी राजी था और छोरी आले भी, फिर क्यां की वार लागे थी? चलो बढ़िया हो गया यो काम तो। न्यू कर, एक पाणी का गिलास ल्या दे, मन्नै प्यास लाग रही सै। ले आऊं। बाबू। हाँ भाई। आ लिया के? के रहा उस काम का? काम का के रहा था? हो गया भाई, म्हारै छोरी पसंद आ गई और उनकै छोरा पसंद आ गया। करो इब ब्याह की तैयारी। अच्छा बाबू, यो काम तो बढ़िया हो गया। और? म्हारा एक भाई कुंवारा रह रहा था, इब वो भी ब्याह जाओगा। हाँ। लो पानी पी लो। ले गिलास मन्नै दे दियो, भीतर ना धर आऊंगी, उरे ठोकरां में आओगो। माँ। हाँ बेटा। एक बार बैठ, थारे तै किमे बात करनी है मन्नै। हाँ भाई जनक, कोई चिंता आली बात तो ना सै? बाबू, वो बटेऊ के बारे में बात करूँ। हाँ बता बेटा, के करना सै? बाबू, मैं तड़के का फोन करण लाग रहा हूँ, संदीप मेरा फोन नहीं ठा रहा, और पूनम घणी चिंता में हो रही है, और उनकै और कोई आमदनी का साधन भी कोनी। हाँ बेटा, पूनम तै तो मेरी भी बात हुई थी आज, चिंता में तो थी वा। फिर माँ, मैं न्यू करूँ हूँ, एक बार पूनम धोरै जा आऊँ काल, अर अमित नै भी कागज मांग राखे बटेऊ के, वे भी ले आऊंगा, वो किते न किते जुगाड़ करवा ही देगा नौकरी का। हाँ बेटा, अमित यो काम तो करवा ही सके सै। फिर बाबू काल जा आऊँ एक बार? हाँ, जा आइए बेटा। और के, इस बहाने तो मिलना फेटना भी हो जाएगा और काम की बात भी हो जाएगी। ठीक सै, तो काल खेत म्ह तै आके चल्या जाऊंगा मैं। ठीक सै बेटा। हेलो। नमस्ते भाभी। नमस्ते पूनम, ठीक है तू? हाँ भाभी, ठीक हूँ, थम बताओ। हम भी सारे ठीक हाँ। एक बार माँ गेल्या बात करवाओ ना मेरी। एक मिनट रुक पूनम, माँ बाहर है, मैं इब दे के आई फोन। माँ री। हाँ बेटा। ले फोन है। किसका फोन सै बेटा? पूनम को फोन है, बात करण की कहवे है। हेलो, हाँ बेटी, बोल। माँ, एक समस्या होगी। क्या हो गया बेटी, तू ठीक तो सै ना? माँ, मैं तो ठीक सूं, पर यो थारा जमाई, यो पीसे मांगे है। पीसे मांगे सै? मतलब, मैं किमे समझी कोनी। माँ, इसने जोर दे के मेरे पे नू कहा है कि अपने घर क्यां पे पीसे मांग, घर का खर्चा चलाण खातर। अच्छा बेटी। हाँ माँ। कोई ना बेटी, मेरे धोरै पड़्या होगा 1000-2000, मैं पुचा दूंगी जनक के हाथ। काल जनक आओगा तेरे धोरै। काल जनक आओगा? ए हाँ, वो बटेऊ जनक का फोन ना ठा रह्या, अर जनक नै कोई नौकरी की बात करी है, उस्से खातर आवेगा। ठीक सै माँ, आ ज्यागा, पर 1000-2000 से किम्मे ना बणे, कम तै कम 10-12 हजार रुपये चाहिए। और जै थमने पीसे ना भेजे ना, तो वो मेरी गैल लड़ाई करेगा फिर। बेटी, तू चिंता मत करे, तू जितने कहेगी ना, उतने रुपये भिजवा दूंगी। ठीक है माँ। ए, और क्याहें की जरूरत हो तो भी बता दिए, कल जनक आओगा, उसके हाथ पुहुचा दूंगी। ना माँ, और कुछ ना चाहिए। ठीक है बेटी। माँ, इब काटूँ हूँ मैं फोन। ठीक है बेटी। तो मेरा जी न्यू कहवै सै, इस टेम पे उन्हें पैसा की जरूरत सै ना, तो हमने पैसे दे देने चाहिए। माँ, इसी कोई बात ना है कि हम उन्हें पीसे देणे ना चाहते। हमने पहले भी उन खातर बहुत कुछ करया है। सैनी, यो अपणा बटेऊ सै ना, यो थोड़ी और ढाल का सै। यो गलती तै सबक सीखणिया माणस कोनी, यो गलती का आदी पड़निया माणस सै। और के माँ, न्यू तो इसकी आदत बिगड़ जाएगी। जब हम न्यू ही पैसे दिए गए, तो इसने के जरूरत सै फिर खाण कमाण की? इब तम न्यू देखो, उसके धोरै ना तो कोई काम धंधा अर ना कोई आमदनी का साधन है। इब उसके चक्कर में मैं मेरी पूनम नै भी भूखी मार दूं के? उसनै भी तो दो रोटी चाहिए। ना माँ, न्यू भूखा तो कोनी मरण द्यां। भूखा तो कोई ना मरण दे, पर बात सै उसनै आदत पड़न की। आज तो उसने 10-12 हजार मांगे सै, तड़के वो और बड़ी डिमांड कर सके सै। तो के हो गया? भगवान नै अपणे कौन सी चीज की कमी छोड़ राखी सै? अर जै थोड़ा बहुत पूनम नै अर बटेऊ नै दे द्यांगे, तो अपणै कौन सा टोटा आ जाएगा? टोटा तो के आवै था माँ, जै हम सारी जिंदगी उन्नै अपणे घरां राख ल्यां, टोटा तो जब भी ना आवे। तो फिर के नुकसान सै? इस टेम पर उनका टेम थोड़ा सा माड़ा चाल रह्या सै, अर म्हारा ब्योंत उन तै फिर भी ठीक सै, तो हमनै बिना सोचे समझे उनकी मदद कर देणी चाहिए। अर बेटा जनक, कल तू जावै नै जिद 12 हजार रुपये ले जाइए। क्यों बाबू, दे आऊं? तेरी माँ कह सै तो दे आ भाई। ठीक सै तो बाबू, कल जाऊंगा जब लिया जाऊंगा। ठीक सै तो बेटा, ध्यान तै जाइए, बाइक पर जागा कि बस में जागा? माँ, बसां में तो टेम लाग जाएगा, अर मन्नै खेत में भी काम है, बाइक लेकर चल्या जाऊंगा। बेटा, आजकल एक्सीडेंट बहुत होण लाग गए सै, ध्यान तै जाइए, अर मन्नै तो बहुत डर लागै सै बाइक का। ए माँ, अपणी जाण में तो मैं भतेरा आराम तै चलाऊं सूं, अर और साधनां तै बच के चालूं हूँ। इब अनहोनी नै कोए टाल सकै है, कब आज्या, के बेरा पाटै। जी ठीक कहवै है माँ, आराम तै जाइयो और आराम तै आइयो। आ देखे बेटा, हेलमेट लेके जाइए, जाड्डां तै बच्या रहेगा और सेफ्टी भी रहेगी। हाँ बाबू, जरूर। ठीक सै भाई। माँ, जाऊँ मैं पूनम कै। ठीक सै, जा आ बेटा। अर वो 2 किलो घी और ले जाइए, मन्नै डब्बे में घाल के धर राख्या सै। घी? घी का के ले जाणा माँ? खा लेगी वा, वा कौन से डांगर राखे सै? अर इसे पैसा की तंगी में मोल का लेके क्यूकर खागी? ठीक सै माँ, लिया जाऊंगा, ले ल्या दे। निशा ए, ए वो घी आला डब्बा ल्याइए। ले आई माँ। ठीक सै बेटा, ध्यान तै जाइए। तू बहुत चिंता करे है माँ। के करूँ बेटा, माँ सूं अर माँ नै औलाद की चिंता हो जाया करे। ठीक सै माँ, ध्यान तै जाऊंगा। ले माँ। इसनै मैं क्यूकर ले जाऊंगा बाइक पे? वो तो आप ही देखो। ठीक सै, करूंगा किमे ना किमे जुगाड़ तो इसका। ठीक सै तो माँ, चालूं हूँ मैं। ठीक सै बेटा, जा आ, आराम तै जाइए। हाँ। तू के करे सै इब? माँ, मैं तो सब्जी बनाऊं थी दोपहर खातर। सब्जी पाछे बनाइए, चाल मेरे साथ एक बार घेर में चाल। घेर में इस टेम के काम है माँ? ए बेटी, देख आज सुथरी घामड़ी लिकड़ रही सै, वे गोसे पलट्यावांगे, वे सूख जांगे। ठीक सै माँ, मैं रसोई बंद कर आऊँ। कर आ बेटा, 15 मिनट को काम सै, पहले वो कर आवां सां, फिर सब्जी रोटी मैं बनवा दूंगी आके। ठीक है। सुना है के? सुना के सुनावे है, तड़के तड़क लेक्चर तो सुनाइए मतना। मैं न्यू कहवै थी, खड़े होकर नहा धो ल्यो, जनक आवै सै, अर ठीक ठाक रहियो आज। ठीक ठाक ना, मैं के उसके आते ही बुड़के भर लूंगा? ठीक कहूँ मैं तो। फिर भी मखा कदे घूंट मार के खड़े हो जाओ। अरे वो तो टेंशन में पीऊँ मैं, मैं पागल थोड़ी हूँ, सारी हाण पी रहूंगा। अच्छा, भाई ने आपकी नौकरी की भी बात करी है जणू किते, तो आपका वो रिज्यूम भी मांगे था। दे देंगे रिज्यूम भी, आ तो जाण दे पहले उसने। बस चाल दिया घर तै, भाभी गेल्या बात हुई थी अभी थोड़ी देर पहले मेरी। और बात तो छोड़, काम की बात तो तन्ने बताई ना। कौन सी बात है? पैसा आली। मन्ने कह दी थी माँ तै, अर माँ ने हाँ भी भर दी थी। हाँ कर दी थी, वा बात अलग सै। मन्ने नू बता, तेरा भाई लेके आवे है कि ना पैसे? माँ ने हाँ भरी है तो लेके आता होगा। जै आज पैसे नहीं आए ना तो देख लिए, तेरी खैर नहीं। मन्ने क्यों मारण पे तुल रहे हो आप? मेरे पे जो बण्या मैंने कर दिया, इब मेरे घर क्यां पे जो बणेगा वे कर देंगे। ठीक सै, नू कर, मेरा पाणी गरम कर दे, मैं नहा लूंगा। पाणी तो धर राख्या है, राड़ ला रखी है मन्ने। फिर बाथरूम में कौन धर के आवैगा? मेरे आगे भाज भाज के काम करया कर, समझ गई? ठीक सै। जा तावली धर कै आ। जाऊँ। अरे अमित, रुकिए भाई एक बार। हाँ ताऊ, ताऊ राम राम। राम राम बेटा, राम राम। अमित, कित जा है भाई? ताऊ, मैं तो खेत कानी जाऊँ हूँ। अरे बेटा, तू तो कति सही टेम पे आ गया। क्यूकर ताऊ? भाई, या तो वाह होगी, आज तो प्यासे धोरै पाणी अपणा आप चाल के आ गया। ताऊ, तू पहेली सी क्यों बुझावै है? साफ साफ बता ना, के बात सै? भाई जनक तू था कोनी घरां, अर मन्नै खेत में जाणा था, मैं बोल्या किमे हांड आऊंगा अर हरी सब्जी ले आऊंगा। रास्ते में तू मिल गया, बैठा ले ले मन्नै भी। हाँ, बैठ जा ताऊ, तन्नै कौन नाटै है? चाल भाई, बढ़िया सै गया तो। देखिए बेटा, कदे धोती उलझ जा। हाँ ताऊ। हाँ, चाल भाई, भगवान तेरा भला करे भाई। राम राम बेबे। आ गया भाई तू? हाँ, आ गया। सुणै है के? जनक आ लिया, आइयो एक बार बाहर नै। और भाई, घरां सब ठीक ठाक है? हाँ, सब ठीक सै, तू बता। राम राम रिश्तेदार। राम राम। बाइक नई ली है, पुराणी है? 4 महीना पहले ली थी, आपने आज देखी है के? मन्ने कौन दिखावै था? किसी बात करो रिश्तेदार थम भी। थम बैठ के बतलाओ, मैं चाय बना के ल्याऊँ हूँ। चाह तो रहण दे, रोटी का टेम हो रहा है, रोटी खा लूंगा। हाँ, तो पहले चाय पी लियो, फिर रोटी बना दूंगी, गर्मा गर्म खा लियो। के बात है, जमा भूखा ही मरदा आया है के? आप भी किसी बात करो हो? किसी के, मन्ने के गलत कह दिया? आए गए की शर्म तो कर लिया करो थोड़ी बहुत। छोड़ो इन बातां ने, जा बना ले चाह। आ जाओ, बैठो। और नौकरी आली बणी के बात कितै? ना बणी। मन्ने पूरे दिन फोन करे, आपने फोन ना ठाया। फोन फान का कम में ध्यान रख्या करूँ मैं, इब भी बेरा ना कितै पड़्या होगा। चल कोई ना, ये मन्ने थम सारे कागज दे दियो अपने, मन्ने अमित तै बात कर रखी है, वो किते ना किते जरूर नौकरी लगवा देगा। अमित कौन है? अमित? अमित ने ना जाणदे के? ना, मेरै याद कोनी। मेरा दोस्त अमित है, वो भूल गया होगा, जाणो तो सो। बेरा ना, मेरे को याद आ रहा ना। पाछली बार आप आए थे, जब आपां ने उनके खेत में बैठे घूंट मारी थी। हाँ, आ गया। वो गुड़गांव में लाग रहा है कंपनी में, वो करवा देगा आपका काम। चलो सही है, तो 1 मिनट अड़ै बैठ, मैं आया। कित चल लिया? अरे आया, 1 मिनट रुक। के सै? मारोगे के? ईब बोल, घणी आंख दिखाणी आवै है। तो मेरे भाई तै नू कुकर बोले थे आप? आज तो छोड़ दिया, जै आज पाछै आंख दिखाई ना तो आंख काढ़ के हाथ में दे दूंगा। तो मेरा भाई सै वो, किते ना किते आपके काम में आया सै, जद भी आया सै, किमे ना किमे दे के ही गया सै, किमे लेके तो ना गया वो। तो दे दिया तो के एहसान करो हो, दुनिया देवे है, थम न्यारे हो। अर सुन ले, तेरे भाई के आगे ज्यादा जबान चलाई है ना चबर चबर, तो देख लिए फिर। इब करली मत ना देखा, जल्दी काम कर ले। किसा माणस है यो, बेरा ना किस बात का घमंड है इस आदमी में। घर तो दूसरा के भरोसे चाल रहा है इसका, ना तो साले की इज्जत करी अर ना घर आली की करदा। रिश्तेदार, कित चले गए थे? राजा, कोई माणस मूतण भी ना जावै के? अच्छा, या बात थी के? और? ले भाई चा। ले। मेरी भी ल्याई है बना के ना? आपकी भी ल्याई हूँ, आपने क्यों छोड़ूंगी? बेरा ना, भाई आया पाछै खसम दिखता ना हो। ना ना, किसी बात करो हो? रिश्तेदार, आप भी के बोलण लाग जाओ हो? आराम तै बैठ के चाय पी लो। आए माँ, यो पूनम आला बटेऊ के देख के टोया थमने? के बात बेटी, न्यू किस तरह बोली तू? बेरा ना माँ, मन्ने तो इसा लागे सै यो पूनम के लायक कोनी था। ए नू, दूध का धोया किसे ने भी ना मिलता। भगवान सब में कोई ना कोई कमी छोड़ दे सै। फेर भी माँ, ब्योंत में भी अपणे तै हल्का, नौकरी भी कोई बड्डी ना थी, अर घर भी ठीक ठाक सै, कोई जमीन इनके नहीं, गाड़ी घोड़ा इनके नहीं, फेर भी इतनी ऐंठ किस बात की दिखावै है? ए पागल, तू के सोचण लाग गी? पूनम का बटेऊ सै वो, अर के बोलण लाग रही सै तू उसके बारे में? माँ, मन्नै तो जो लाग गया वो बता दिया। ए ठीक सै, तू घणा मत सोच्या करे, चाल इब घर नै चाल। वो घी दिया था पूनम, अर ये 12,000 रुपये और दिए माँ नै, तन्नै कही होगी माँ तै। हाँ भाई। इसकी के जरूरत थी? रिश्तेदार, जरूरत थी जब तो मेरी बेबे नै कही है ना, खामखा या क्यों कहती? मेरे कागज और ल्या के दे दे जनक नै, कदे भूल ज्या आड़ै ही। वे ना भूलूं रिश्तेदार, वे तो लेण आया हूँ। हाँ, एक मिनट रुको, इब्बे ले आई मैं। मन्नै नू बताओ, गुड़गाम में नौकरी कर लोगे? हाँ, हाँ, कर लूँगा, मन्नै के दिक्कत है? चलो फिर तो बढ़िया है बात सै। ले भाई, इसमें सारे कागज इनके, अर जल्दी सी वो नौकरी आला काम करवा दिए। ठीक सै, इब मन्नै चालण की इजाजत दो, मैं चालूं हूँ। ठीक सै, ध्यान तै जाइए। हाँ, ध्यान तै जाऊँगा, अर काम बणते फोन करूँगा, फोन ठा लियो। ठीक सै। ठीक सै, राम राम। राम राम। देख्या, मैंने घी की कही भी कोन्या, फेर भी मेरी माँ नै घी पहुँचा दिया। हाँ तो, ये व्हाट्सएप पर स्टेटस लगाऊं के इसका, अक रील बणा के इंस्टा पे गेर दूं? मैं तो नू कहूँ हूँ कि घी कितना महंगा हो रहा है, 1200 का भाव है गाम में। इतना महंगा घी के मोल का लेकर खाया जावै सै? अपणे रपिये बचा दिए मेरी माँ नै। के है? ले वे पैसे दे। ना, पीसे ना देऊँ मैं, मैं अपणे धोरै राखूंगी, आप बेफालतू का खर्चा कर दोगे। ईब देवेगी कि ना? और कुछ भी आवै है के आपनै? लो और हाथ ठा दो। मन्नै तो बहुत कुछ आवै है, दिखाऊं के के आवै है? ईब ये पैसे मेरे हैं, चाहे मैं इनका किम्मे करूं। फिर मैं घर का खर्चा क्यूकर चलाऊंगी? अरे और मांग लिए अपणे पीहर आळां धोरै। हे भगवान, इसा के खोट कर राख्या है मैंने? दे दे इस आदमी नै थोड़ी बहुत अक्कल। कद तक यो मन्नै नू दुखी रखेगा? अरे जनक, तू मन्नै नू बता। हाँ भाई। तू तो नू कह्या करता यो मैनेजर है, लेकिन इसके कागजां में तो किते मैनेजर का जिक्र ही कोन्या। मन्नै नू लाग्गै यो किते सुपरवाइजर रह्या होगा। ये मन्नै के बेरा भाई इन सब बातां का, के तो तू जाणै, के वो जाणै। आजकल लोग नोए हैं, करै किम्मे हैं अर बतावै किम्मे हैं। जब ब्याह करया जब तो मैनेजर बताया करता। हाँ, ब्याह करण के मारे मैनेजर बता दिया होगा। हाँ, हो सकै है या बात भी। चल कोई ना, इसके कागज मैं आगे भेजूँ हूँ। ठीक सै भाई, जब काम बण ज्या तो बता दिए मन्नै। तू चिंता ना करै, नू सोच काम बण ए गया। ठीक सै भाई। राम राम जनक की बहू। राम राम संदीप, डरा दी तन्नै तो मैं। मेरे तै तो बड़े बड़े डर ज्या हैं। आ पड़े एकदम, अर वो भी इस हालत में। क्यों, मैं ना आ सकता के? मेरा भी तो कोई कुछ लागता होगा इस घर में। ना, मेरा वो मतलब ना था, यो घर भी थारा ही है। फिर जब यो घर भी मेरा ही है, तो मेरा आण पे इतनी हैरानी क्यों? आओ, आप बैठो, मैं बुलाऊं हूँ उननै। हाँ, बुला ले। हेलो। हाँ स्याणी। सुनो, वो पूनम का बटेऊ आ रहा है। कौन, संदीप है? हाँ। वो न्यू क्यूकर? उसने तो कोई बेरा भी ना दिया। क्यूकर के? ये तो दारू भी घणी पी कै आ रहा है। तावली घर आ जाओ। आया मैं घेर कानी ही था। तावली आओ, घरां कोई कोनी, माँ बाबू भी कोन्या अर मैं अकेली हूँ। बस आया 5 मिनट में। स्याणी, कड़ै बैठा राख्या संदीप? भीतर है। ठीक सै तो, तू किमे चाह पाणी बणा ले। के चाह बणाऊं? दारू पी रह्या है, चाह भा ज्यागी उसनै। अरे तू तेरा काम करै, बाकी मेरे पै छोड़ दे। ठीक है, बणाऊं हूँ। राम राम रिश्तेदार। हाँ, राम राम, राम राम। अरे, घरां बटेऊ बैठा है, थारा किमे अता पता ही नहीं, किसे माणस सो थम यार? वो मैं घेर कानी जा रहा था। अच्छा, अर तेरे माँ बाबू कड़ै जा रहे हैं? बाबू तो तासां आळां कन जा रहा होगा गाम में, अर माँ ताऊ होरां कन जा रही होगी। गलत बात है थारी या, बटेऊआं की सेवा ही ना करते थम तो। बटेऊ के तो आगे पीछे डोल के सेवा करनी चाहिए। रिश्तेदार, थम मुंह तै तो बोलो, थारी सेवा पाणी में किमे कमी ना आण दूं। अच्छा। नू बताओ, किमे चाय पाणी चाहिए? अरे मैं पागल हूँ के? मैं शेरनी का दूध पी के आ रहा हूँ, थारी चाय के भरोसे रहूंगा के? ए! हाँ रे जनक, यो बटेऊ न्यू किस तरह? अरे यो तो दारू पी रहा लागे सै। हाँ माँ, जमा टल्ली है। हे भगवान, मेरी बेटी किस तरह रहती होगी इसके साथ में। राम राम सासू माँ। राम राम तो ठीक सै बेटा, पर तू राजी खुशी भी आ सके था, दारू पी के आणा जरूरी था? या गलत बात सै थारी। सासू माँ, या टेंशन चीज इसी हो है, बेरा ना के करवा दे। माँ, तू जा, मैं आप संभाल लूंगा। जनक बेटा, किते बाहर मत जाण दिए बटेऊ नै, जै आस पड़ोस में बेरा पाट गया ना, तो बेइज्जती हो जाएगी और वा बर्दाश्त ना होवेगी। माँ, तू चिंता मतना कर, एक डंग भी बाहर ना टेकण दूं इसने। अरे, थारे गाम में ठेका कोनी के? ठेका सै रिश्तेदार। तो फिर तेरी जेब में पैसे कोनी? पैसे भी हैं। तो फिर बटेऊ की सेवा करण में टेम क्यों लाग रहा भाई? बटेऊ पहले ही एडवांस सेवा में है। थम एक काम करो, आराम से खाट पर लेट जाओ। खाट में लेट जाऊं? मैं कोई जापे में हूँ, अड़े लेटण आया हूँ के? अरे जनक बेटा। राम राम बाबूजी। राम राम। अरे बेटा, उरा एक बार। आया बाबू। अरे, के सांग सै यो? दारू भी पीण लाग गया यो? इब मैं के बताऊं बाबू, खड़े पाँव आ गया तो। अरे, देखिए, कदे यो पूनम के गैल लड़के ना आ रहा हो। इस बात का तो के बेरा बाबू। भाई, ध्यान रखिए, अपनी इज्जत पे कोई दाग ना आना चाहिए। ना बाबू, इसा काम ना होण दूं, आप चिंता ना करो। ठीक सै तो भाई, संभाला रखिए। ठीक सै। ए निशा। हाँ माँ। न्यू कर, पूनम धोरै फोन मिला के देख बे। ले मिलाऊँ हूँ। हेलो पूनम। हाँ भाभी। यो बटेऊ टल्ली करके आज अड़े क्यों भेज दिया? अच्छा, वो उड़े पहुंच गया? हाँ, तन्ने कोनी बेरा? ना। ए ल्या, मेरी बात करवा पूनम तै। पूनम, माँ बात करे है एक बार। हेलो। हाँ माँ। हाँ ए, तन्ने बेरा ए कोनी, बटेऊ उरै आ रह्या सै कति फुल दारू पी के। ना माँ, मन्ने तो ना बेरा था। तन्ने बता के ना आया? मन्ने तो ना बता के गया माँ। अर यो सारे घर खर्चा के पीसे दारू में फूकण लाग रह्या है। कोई ना बेटी, न्यू करे, काल सवेरे तू भी आ जाइए। पर माँ, अड़े घर कोई कोनी। ए बेटी, ऊं घर नै कोई ठा के ना ले जा, अर वो घर उड़ै ए पावेगा। न्यू करे, काल पहली बस तै तू भी आ जा। ठीक सै माँ, मैं आ जाऊंगी। ले बेटी। माँ, पूनम भी आओगी के? हाँ बेटी, कल सवेरा आओगी। बढ़िया है माँ। हाँ बेटा, वो बटेऊ के करे सै? बाबू, इब तो उसकी आँख लाग रही है। अरे ठीक सै, सो के उठेगा ना तो किमे नशा ढीला हो जाएगा। और के बाबू? मन्ने तो इसके लक्षण देख के अर बड़ा छो उठ रहा था, पर यो थोड़ा छोरी का बटेऊ रहेगा। मन्ने भी पूनम धोरै फोन करया था, उसने तो न्यू ना बेरा अक बटेऊ उरै आ रह्या सै। अच्छा, यो छोरी ने भी कोनी बता के आ रह्या? हद है माँ इस माणस की भी। एक बात और, मन्ने वा पूनम भी उरै बुला ली। यो तो तन्ने ठीक करया, पर मैं कह्या करता ना, अक यो बटेऊ घणा कंधे पे बैठाणा ठीक कोनी, अपने कंधे पे बैठगी अर अपने ही सर पे मूतै सै। मैं के करती, मन्ने तो इब लग जो भी करया अपनी बेटी खातर करया। माँ, कितनी बार तो रुपये भेज लिए आपां ने, अर जो या बाइक ले रह्या है, वा भी तो मन्ने दी थी। वा बोड़िया सही ए कह थी, सहज सहज इसने हराम का खाण की और आदत पड़गी। कोई ना, वा तड़के पूनम आ जाएगी, समझा बुझा के उनके साथ घाल देंगे। माँ, एक बात और, अर बाबू तू भी सुण ले, यो किते ना मैनेजर लाग रह्या, इसने ब्याह खातर झूठ बोली थी। ले, एक फ्रॉड और। बस या गलती हो ही गई, उस टाइम पर तो अपने आप ने बहुत सीधा दिखाओ था। कोई ना, जब इब भी लाइन पे नहीं आया ना, तो मैं इसने इसा सबक सिखाऊंगा, जिंदगी भर याद रखेगा। बाबू, पूनम ना आ ले इतने इस तै कुछ ना कहना है। हाँ, थम थोड़ी सी समाई रखो इब। अरे, हमने इस हरामी ताईं इसी फूल सी छोरी दी, अर यो उसने कमा के भी नहीं खुआ सकता के? कोई ना, थम भी आज आज की समाई कर लो। कर रखी समाई। अरे ताता सै बेटा, उरा नै, ताता सै, उरा नै आ जा। अरे उरा नै आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा। ताऊ राम राम। राम राम भाई, राम राम। और ताऊ ठीक सै के? हाँ भाई, हम तो जमा ठीक सां, तेरी सुणा। मैं भी बढ़िया ताऊ। ताऊ जनक कित सै? भाई भीतरे सै, वो पूनम वाला बटेऊ आ रह्या सै, उसके गेल बैठ्या होगा। ठीक सै ताऊ। आवाज मार ले जा। ठीक है ताऊ। भाई जनक। अमित, आ जा भाई। राम राम रिश्तेदार। राम राम। रिश्तेदार भी कती टेम पे आ गया। वो होया के कितै नौकरी वाला जुगाड़? हाँ, करी सै एक जगह बात। कौन सी कंपनी है? एक मल्टीनेशनल कंपनी है। दिक्कत एक सै, स्टाफ में कोन्या लगावे, कैजुअल में लगावेंगे। थमने मेरी इज्जत कोनी राखणी के? इब मैं कैजुअल नौकरी करूंगा? मैनेजर रहोड़ा हूँ मैं। पर कागज तो एक भी कोन्या थारे धोरे मैनेजर आला। क्यों रिश्तेदार, मैनेजर आली बात तन्ने झूठ बोली थी ना? झूठ बोल के ब्याह करया था ना? इब एक एक पोल पट्टी खुलण लाग रही थारी। के सौदा है यो? घर आए मेहमान की न्यू इज्जत करया करोगे थम? थारी कोई इज्जत कोनी, इसका मतलब यो ना है कि मेरी भी कोई इज्जत ना है। के हो गया रे? कुछ ना बाबू। बाबू, थमने अपनी औलाद ते कोई संस्कार दिए हैं कि ना? बटेऊ का मान इज्जत ही ना करना आता इनने। ताऊ, मैं तो इनने नौकरी की बताण आया था, पर इनमें तो घमंड ए इतना है, इनने ना करनी नौकरी, इनने तो सुख की चौधर करनी है। चौधरी आदमी हर जगह चौधरी होया करे। बाबू, मैनेजर आली झूठ पकड़ी गई ना, ज्यां तै उखड़ रह्या है। बेटा संदीप, कोई बात ना, तन्ने जिसी भी छोटी मोटी नौकरी मिले सै, वा कर ले अर अपना घर बसा ले। माँ जी, मेरे हिसाब की नौकरी होगी तो करूँगा, नहीं तो ना करूँ। नौकरी ना करेगा तो के सारी जिंदगी भूखा मरेगा और गैल्या म्हारी पूनम ने भी मारेगा? नौकरी का छोटा बड़ा कुछ ना होता, दो पैसे कमाणे हैं, नीत करके किते भी कमा ले। ये लेक्चर देण आली बात थोड़ी थी के, उरै आते थम भी लाग गे सुणाणे। तन्ने बेटा कोई किमी ना कह, आराम कर ले अर खा पी ले, अर किमे चीज की जरूरत हो तो मन्ने बता दिए, अर थम जाके अपना काम कर ल्यो सारे। चले। भाई अमित, जै तन्ने बुरा लग गया हो ना, तो मैं गलती मांगू रिश्तेदार की ओड़ तै। अपना भाईचारा खराब ना होना चाहिए। कोई बात ना भाई जनक, ये तो घर गृहस्थी में चालता ही रहे है। तू नू कर, तू उनने संभाल जाके। ठीक सै भाई। ठीक। ल्या पूनम, यो बैग मन्ने दे दे, मैं भीतर धर आऊँ। भाभी, बैठी रहना, थोड़ी देर बैठ के बात करांगे, पर तेरा भी पंजा निचला ही कोनी टिके। ए, सारे दिन काम के लागी रह सै, इसी भाग आली बहू मिल रही सै मन्ने तो। फिर माँ, पसंद भी तो मन्ने ही करी थी। पूनम, तन्ने कितनी देर होगी आयोड़ी ने, पाणी का गिलास भी ना पिया है। बता, पाणी ल्याऊं कि चाय ल्याऊं? भाभी, मैं के बेगाने घर आ रही हूँ, मेरा अपना घर है, जब मेरा जी करेगा बता दूंगी। इब्बे किते कोनी जाणा, थम बस बैठ के मेरे साथ बात करे जाओ। इतने महीना बाद तो आपां मिले हाँ सारे। सही कहवै सै बेटी, 7-8 महीना हो गया तन्ने आई ने। भाई अर वे कित जा रहे हैं? ये जनक बटेऊ ने लेके खेत कानी जा रह्या सै। माँ, घणे तंग तो ना करे थम उसने? बेरा ना पूनम, तू क्यूकर बर्दाश्त कर रही सै उसने? अजीब सा ही माणस है यो तो। भाभी, इसा ही मूड है उसका, 1 मिनट में तो छो ठा ले है अर 1 मिनट में राजी हो जाए। ए बेटी, तन्ने आई ने कई देर हो ली, तू चाय पाणी पी ले अर मैं डांगरां ने संभाल आऊं सूं। ठीक सै माँ। चल पूनम, मैं तन्ने इतन कड़क सी चाय पियाऊं बना के। चल भाभी। लो रिश्तेदार, अड़ै बैठो थम, बढ़िया धूप निकल रही है। मैं तो बैठ गया, तू किमे चाह पाणी बनवा ले। हाँ, ले आऊँ। चाय तो तैयार है जी, लो। तू, तू अड़े, तू कब आ गई? बस 1 घंटा पहले ही आई हूँ। किसने बुलाई थी तू? तेरे तो घर ने कोनी टिक्या जावे। रिश्तेदार, यो इसका भी घर है, या कभी भी आ सकै, कभी भी जा सकै है। जनक है, यो हमारा लोग लुगाई का मामला है, बीच में मत ना बोल। रिश्तेदार। संदीप बेटा, वो तो रिश्ते बटेऊ बना के लिहाज, इब तू हमने मजबूर ना करे, हम वो सब करां जो तू म्हारी गेल करण लाग रह्या सै। मन्ने के कर दिया बाबू? मैं अपनी लुगाई तै बात भी ना कर सकता के इब? संदीप, या तेरी लुगाई होण तै पहले इस घर की छोरी सै, अर तू म्हारे सामने इसके साथ इतनी बदतमीजी तै बात करेगा, इतनी फालतू तो कोन्या या। अरे यार, अपने आप ते ना आई, हमने फोन करके बुलाई है, समझा? अर सुणे, रही लोग लुगाई की बात, जब तू काल अड़े धड़ी मूत पी के आ रह्या था, जब इसकी सलाह तै आया था के तू? जब या लुगाई कोनी थी तेरी? मैं अपनी मर्जी का मालिक हूँ, मन्ने किते आण जाण खातर किसे की परमिशन की जरूरत कोनी। बेटा, इसने भी पीहर आण में तेरी परमिशन की जरूरत कोन्या। अर बेटा, मैं बहुत सोच्या करती तेरे बारे में, अर मेरे जनक तै भी आच्छा राख्या तू, तन्ने जो भी मांग्या तेरे घरां पुहचाया, फेर भी तू मेरी पूनम ने दुखी राखे सै, या तो कोई अच्छी बात कोनी बेटा। तन्ने फ्री फंड का खाण की आदत पड़ रही है, तू इसने कमा के ना खुआ सकता? तन्ने आज तक मुंह तै जो बोल्या है वो हमने दिया, पीसे धेले की तेरी शादी, तेरे दुख सुख में आगे खड़े रहे, अर तू? जो करो हो ना, इस खातर करो हो, मेरे खातर कोनी करते, तो यो एहसान दिखाणा तो बंद करो। अरे, तू इतना बेशरम क्यूँ सै? हमने म्हारी पूनम बेटी खातर जो म्हारे तै बण पाया वो सब कुछ करया। अरे जनक तेरी नौकरी खातर भाज्या हांडै सै, तेरा कोई गुण एहसान कोनी। तू बैठ के हमने समझा लिया, तेरे आगे हाथ हमने जोड़ लिए, फिर भी तू इसके साथ मारपीट करे सै अर फिर इस पे जोर दे सै अक म्हारे धोरै पीसे मांग के ल्यावै। थारे दिमाग में नू भी सै ना अक मैं थारी छोरी का बटेऊ हूँ। कोई इज्जत ना करनी आती के थमने? बेटा संदीप, हद हो ली सै, और के इज्जत करां? तू उरै आके तमाशा करण लाग रहा सै अर हम चुपचाप बर्दाश्त करण लाग रहे सै, और के करां? नू कर, बहुत हो ली, बहुत बेइज्जती हो ली, चाल अड़े तै। अर आज पाछी इन माणसां तै कोई लेणा देणा ना राखणा, ठा अपणा झोला। सुणती कोनी के तन्ने? चाल। मैं किते ना जाऊं। सुण री, यो राह पड़्या, तन्ने जाणा है ना तो तू चल्या जा, पूनम ना जा किते, पूनम रह गई अड़े। अच्छा, इसने सारी उम्र अड़े सर ज्यागा? तेरी गेल्यां घालण तै तो लाख गुणा अच्छा सै हम पूनम नै उरे राख ल्यां। हम तो तन्ने भी ना जाण देते रिश्तेदार, पर तू खुद सोच, किन माणसां गेल के करण लाग रहा है। मैं इस घर में 1 मिनट भी ना रुकूं। माँ, वो सच में गया के? कोई रोक ले उसने, मैं अपना घर ना उजाड़ना चाहती। ना बेटी, जाण दे उसने, आज उसका जाणा जरूरी सै। जब तेरे बिना एकला रहेगा ना, जब उसने बेरा पाटैगा तेरी के वैल्यू सै। हाँ बेटी, ठीक कह सै तेरा बाबू, तू चिंता मत करे, सब ठीक होवेगा। भाभी, के होवेगा अब? पूनम, तू चिंता मत करा, सब ठीक होगा। कुछ ठीक ना होवे भाभी, वो नू कह के गया है कि इस घर तै मेरा कोई लेणा देणा कोना, अर माँ बाबू ने भी ना रोक्या वो। पूनम, माँ बाबू ने किमी सोच समझ के ही ना रोक्या, उसके अक्कल लगाणी जरूरी सै, और एक दिन सब ठीक होगा, तू चिंता मत करा। ए बेटी पूनम, के चिंता में बैठी सै तू? माँ, मन्ने तो थारे जमाई की चिंता हो रही है। बेरा ना वो के कर रहा होगा, उसने रोटी भी खाई होगी कि ना? ए तू घणी चिंता मत करे, वो आप कर लेगा उसने जो करना है। माँ, वो कदे खुद का हाथ तै पाणी भी लेकर ना पिया करता। ए मन्ने न्यू बता, उसका किमे फोन फान आया सै कि ना आया? ना माँ, मेरे धोरे तो कोनी आया। ए कोई ना बेटी, आ जाएगा। अर तेरे बिना उसके धोरे सै भी के, उस घर ने तू ही चला रही थी। अर जब उसने अपनी गलती का एहसास होगा ना, जिब वो भाज्या होगा। अर जै माँ उसने अपनी गलती ना लागी तो? तो बेटी, आज के बाद तेरा अर उसका कोई रिश्ता कोनी। वो अपने घरां राजी अर तू अपने घरां राजी। माँ। ए बेटी, तू इतनी चिंता मत करे, सब ठीक हो जाएगा। हे भगवान, बिना घरआली के एक दिन में ही दुखी हो लिया। उसके बिना के जिंदगी है मेरी? उसके होते हुए मैंने एक दिन भी ठंडी रोटी ना खाई, और आज देख, 4 दिन की ठंडी रोटी खानी पड़ रही है। स्याणा, मन्ने न्यू सुनी सै कि रामफल के छोरे के ब्याह की तारीख पक्की कर दी। हाँ, ठीक के सुण्या सै तन्ने, आगले महीने की 5 तारीख का पक्का धर दिया। बढ़िया सै, चलो, इब पूनम भी आ रही सै, ब्याह तक तो उसने रोक के ल्यांगे। पर वा तो रुकेगी जब्बे ना। माँ, किसके ब्याह की बात चाल रही सै? ए वो तेरा काका नहीं है रामफल, उसके छोटणिए छोरे का ब्याह है 5 तारीख का। अच्छा माँ, चलो बढ़िया ही बात सै, मेरे काका के भी दोनों छोरे ब्याहे जावेंगे। स्याणी, मन्ने माफ कर दे, माफ कर दे मन्ने, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। स्याणा, यो बटेऊ न्यू क्यों करे? जी, आप पैरां में ना पड़ो, खड़े हो आप। रिश्तेदार, थाम एक दिन में उल्टा आ गए। आणा पड़ गया जनक, मन्ने एक दिन में बेरा पाट गया इसकी के वैल्यू है मेरी जिंदगी में। इसके बिना मैं कुछ ना हूँ। मेरे में घमंड भी है ना, तो इसकी वजह तै है। मेरा तो अपना कुछ है भी ना। बेटा, या बहुत अच्छी बात सै, तन्नै तेरी गलती का एहसास हो गया। अर बेटा, जै हम उस्से दिन पूनम नै तेरे गैल घाल देता, तो तन्नै इसकी कदर का बेरा ना पाटता। बेटा, तन्नै सबक सिखाण खातर हमनै पूनम तेरे गैल ना घाली, ना तो इसा माँ बाप कौण सै जो अपणी बेटी का घर उजाड़न की सोचेगा? देखो जी, इब आपनै बेरा तो लग गया कि पूनम की के जगह है आपकी जिंदगी में। इब उसनै उसका हक दो, अर वा तो किसी चीज की कमी छोड़ती ही ना, मिलजुल कर रह्या करो। अर जनक, इब मन्नै जिसी भी नौकरी मिलती हो ना, मैं करण नै तैयार हूँ। चाहे मन्नै चपड़ासी की नौकरी मिल जाओ, उसनै भी ना नाटूं मैं। चलो बेटा, या भी एक बात ऐसी समझ में आएगी कि बेबे के मना बिगड़िया सै। और के बाबू, नौकरी आज नहीं तो काल मिल जाएगी, पर जो जरूरी था ना, वो तो मिल ए गया। वो के? सबक है। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।